के क्यों दारू पी के लगे आंदो? के लगा धरे चप्पल लेवे पैसा है। जाओ खेल, कहाँ गए थे? ये तो खेलत थे। अच्छा जाओ खेले आओ, यहाँ जात के हमसे डरो खोरो से, भूतनिया से लोआ दें। अरे किवाड़ खोल। अरे किवाड़ खोल, सुनाई नहीं पड़ रही का? सुनाई पड़ रही का? सुनाई पड़ रही, सुनाई पड़ रही। पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। मैं शराबी हूँ या मुझको बोतल ला दो। हलक से कहाँ गओ तो ठटर जानो, पी के आ गओ। जाके जानू। कैसी जानू? अब कैसो डर रहे थे आके? जो मोड़ी मोड़ा का हो जाए थे? कौन बाप के लाने धाय दारी पैदा करके? अरे मोड़ी मोड़ा तो ठीक है। हाँ, सुनाओ अपनी पंचायत का के है? हम इसे पियत के तो हमें खूबसूरत लगो, बहुत ज्यादा खूबसूरत लगो। तो दिखात है पिए में कहीं सही? हमें दिखात ना होतो तो हम काहे पीते, तुम बताओ। अच्छा, एक काम करो, हमें तो तुम जे मोड़ी मोड़ा माय कह दो, जब तुम कछु कमा दमा नहीं रहे, जब तो कमाओ से सब पी रहे हो। दारू पी रहे तो हम अपनी पी रहे, अपने बाप की पी रहे, तो का जा रहा? मोरो जो जा रहा कि मैं दिन भर ते बैठी रह, तो इंतजार करते करते दिन भर ठूंसा दी दारू ते आ जा लटका झटका। देखो, जब तक पीने, जब तक जीने, ठीक है? इसे पियत कितना पता है कि मैं खूबसूरत दिखात। अच्छा, और जे मोड़ी मोड़ा को रखा है तुम्हारे? जे मोड़ी मोड़ा हमने अकेले ने नहीं जात, तुमने जा सकते ले जाओ। अच्छा, ये को जा रहा है तुमने कि हम इन्हें ले जाएं क्या? अरे जानू, तुमसे बहुत प्यार है, हम तुम्हारे बगैर जी नहीं सकते तुम्हारे बगैर। तो हम जा के रहे कि हाँ। मोड़ी मोड़ा चप्पलें नहीं है, इतना लो ले आओ चप्पलें। चप्पलें तो हो जाए तो पहले हमारे क्वार्टर की जुगाड़ तो हो जावे। होने नहीं है चप्पलें, ले आओ मोड़ी मोड़ा अपना फिर रहा, देखो तो कांटन में फिरत रहे खेत पे हमारे संगे। अरे तो वे तो ठीक है, वे तो सही है, वे तो बड़े हो गए अब तो। पापा, हमने चप्पलें नहीं है, खेत जाने आज। बाकी बेटा के चप्पलें जाने तो हाँ। तुम दारू का पी जात? दारू पियत बेटा, अपनी मम्मी को पाले धरे गाने जा कह रहा है। का कह रहा है? यहाँ चप्पलें लेवा दइयो तुम, ठीक है? अच्छा, तुम काहे के लाने हम जब अपनी चीजें गाने रखन लगे तो, हैं? अरे तो तुम्हें पता है कि हमारा क्वार्टर को बंदोबस्त नहीं हो पा। क्वार्टर को भाड़ में, हमारा लाकन चप्पलें आ जाओ, मैं सुन ली तुमने। देखो तो तुम जानू, तुम्हारे इतनी सी बात पे गुस्सा होने लगा। देखो हम और तुम जानू वानू ना कहो हमसे, सीधी बात है। जब हमारे लाकन चप्पलें ले आ दई के बाद में कज्जो। बहुत प्रेम कर हम तुमसे, बहुत ज्यादा प्रेम कर। तो प्रेम करे में चप्पलें नहीं आ जा रही, ठीक है? तुम चप्पलें ले आ दो हमारे लाकन। देखो तो बिना ओन्ना वन्ना फटे पैर फिर रहे हो। पापा, हमें बस्ता चाने। बस्ता चाने तो बेटा मैंने कही बोई काट काट के पढ़ाई, तो एक काम कर, बोई, सीमेंट की बोई काट ले, उमें बना लीजिए बस्ता। हाँ, वो पेंसिल चाने। पेंसिल चाने, पेंसिल ते क्योला तो हुई है चूल्हे में, सो क्योला से लिखिए तो, ठीक है? बस कल्लू सफेद चाने। सफेद चाने तो छुई, छुई हुई है अपने घर से, छुई लेके लिख दइए। देखते लोग यहाँ ना वही मोड़ी मानो छुई से जो लिखवा रहा। एक लेंगे 10 रुपया नहीं जूझ रहा कि पेंसिल ले आके दे देवे। दारू को कह दे सो अब पिए यहाँ 100,000 की। देखो तो तुम गुस्सा करने लगती बिना फालतू की, हैं? तुम तो हमारे नजरन के सामने से हट जाओ, हमें बिल्कुल तुम समझ नहीं, देखो तुमसे बहुत प्रेम कर हम जानू, बहुत प्रेम कर, बहुत प्रेम कर। तो प्रेम से का होने, और जा का हो ढंग उसरा एक माँ तो फेंक दो। तेने हमारी पुच्ची फेंक दई तेने। हाँ, फेंक दई। और अबे तो लेके नहीं आ जो हमारे लाका बिटिया ने चप्पल ले आ, तुझे बता दई हमने। तो ही पियत तो बाप की पियत, हम अपने पैसा की पियत। बाप लो ना जो सुन लाई। कहना चाहे तो बाप लो तो बाप है, तो हमें का देगा? का दो तो बाप ने। अच्छा, तुम्हारे बाप को धरो जो सब, हमारे बाप को धरो सब। तो बाप ने का दो, पड़ा दो तो वही छुटा दो। लोग यहाँ पड़ा दो तो वो बाप ने भैंस दई थी। अरे तो जो काजू भी दो वो छुटागा कि नहीं छुटागा? तो छुटागा सो तुम्हें का करने? तेने हमारी दारू का फेंकी, की से पूछ के फेंकी तेने हमारी दारू? हमें तो कोऊ से पूछने है। हमारे दिन भर में बया बया के तो हमारी जुगाड़ बन पाउत दारू की। हम तो कछु नहीं जानत, तुम तो वहाँ लड़का बिटिया चप्पलें ले आओ, जाओ। तेने का फेंकी हमारी दारू? फेंकी हो और फेंके। अरे रे रे रे, दारू गई हमारी दारू। तुम कैसे चली गई यार, तुम कैसे चली गई? वाह, इने कैसी फेंकी हमारी दारू। हमें बहुत दूर है। बेटा, दूर हो जाओ, दारू कैसी फेंकी। बेटा, ते दूर हो जा बेटा, तुम तेने दारू कैसे फेंकी हमारी, कैसे फेंकी तेने दारू? बेटा, हम देखा तू किते का मार। भाग जा बेटा, ने भाग जा एक साइड से। खेलवे जाते हैं ना, हमें दो बोटी बोटी करने से ना दारू का फेंकी हमें जो। बताइए, कहाँ पियन हो लड़का, चप्पल वप्पल ले आन दो। लड़का जाओ तुम खेल आओ, जाओ लड़का। आज भी खेलवे नहीं जा, तुम चप्पल लेवे जाओ, बजार जाओ। हमें तो पहले गतरा गतरा करने, हमें कुत्ता ना खिलाउने तो गतरा गतरा करे। अच्छा, तुम्हें को खुआए फिर, हमें कुत्ता ना खुआ दे सो। देखो हम जाके आज डंडा मंडा मार धर दो। ऐसी देखो तो जी मोरी माँ कैसी दूंगी, तुम इनकी नहीं यार, इनकी ताई देखो तो ना। बे बाल बच्चे तो ठीक हैं बे। सो जाई तो हम कह रहे तो इतना डंडा मंडा मारा, ये तो बैठो हम तुम्हें एक बात बताएं, बैठो ये तो। जा कह रहे कि इनकी ताई देखो जी मोरी माँ लेके हम क्या आ जाए, हमें ने का खुआ अभी बताओ। तो जा जाने हो जा, लेकिन हमारी दारू तेने का फेंकी हमें जो बता। अच्छा छोड़ो ना मनो है। नहीं छोड़ सकत हम। छोड़ दे तो का हो जे? दारू की कसम, हम दारू कबो नहीं छोड़ सकत। तनक ना देखो इनकी। लड़का तो बहुत अच्छे की के मोया जी लड़का। और की के आए? की के आए हमें जो बता। तुम्हारे यहाँ जे दोई। हमारे यहाँ है। और का? तुम दारू वारू पियो। देख बेटा, हम दारू इसे पियत बेटा कि तोरी मम्मी हमने खूबसूरत दिखाई दे। क्या पी गया? क्या सब पी गया? लेकिन पिए नहीं गए। बेटा देखो, बेटा, बेटा, अब तुम्हें क्या तो बेटा, अब ना पिए हम, आज के बाद ना पिए बेटा, ठीक है? जाओ बेटा, तुम जाओ, अब ना हम पिए दारू, जाओ तो तुम जाओ, पहले जाओ। तेने हमारी दारू कैसे फेंकी, पहले तो तेने जो बता। अब आई तो कह रही थी कि अभी तो कितनी अच्छी बतिया रही थी, अब फिर से वो करन लगी। अब तो भग्गा बाल बच्चे। कोई में जो कोई मार रही में का होना? उठा दो पैनी सी कुलैया। ए, अब ये काय मार रहा? देख, देख, ते हलकवा से भग जाए, ते से भग जा। हलको का तो हलके हलके बाहर में गए, पहले जो बता, का गलती करी? हमारी दारू का फेंकी? दारू फेंकी, का फेंकी दारू? तो हमें, हमारी दारू का फेंकी उन्हें, हमें जो बता पहले। अरे उन्हें कैसी फेंकी? अरे हम मारे। तो मान बात। अरे हट। ते सुनील बात मानू के लाने का हम मार रहा हूँ। ते जब भागे तैसे। कैसे भाग? उन्हें दारू कैसी फेंकी हमारी? हाँ, हाँ, तो बात मान। हमें तो दूर हो जा ना, हट जा। अरे हट से दूर हो जा। ते देख ते कहाँ जा रही, कहाँ कर रही, हमें जो बता पहले। कहाँ कर गई ते, कहाँ लुक गई, हमें तो गतरा गतरा करने ते, कहाँ जे खोल। बात मान जा भैया, कहाँ आप परेशान कर रहे हो भाभी के लाने? हमें नहीं मानने बात। कहे? हमें उसके गतरा गतरा कर कुत्तन खिलाउने। तो कुलइया दे दे, फिर काय तरह जो करने सो। हमें उसकी गतरा करने, गतरा करने तो कहाँ गई ते खोल। अरे वो तन मायदन फैला, वो तन से कम लड़ रहो। मिल गई वो औरतें सोते ना, लौका नहीं। अरे तो हल्ला ना कर, तो कट जा सीधी गली से। हाँ, ते नहीं। बोल। रन चला। तो ये दारू हम तो उतरवा दे, दारू का तो ये दारू की दवाई पिबवा दे रहा तो लाने। काहे की दारू वारू हम नहीं जानत कछु, हमें तो उसका काटने हैं, पहले तो काटने हैं। हाँ, चल दारू तो करे, हम दारू की दवाई पिबवा दे, शांत हो जा भैया, ना पी दारू पिए में तो का फायदा है तो लाने। अरे तो खोल। बात मान। हमें जा फायदा के हम मन लगोड़ा, समझ गया? सो मन लगो, सो मन लगाना है, लेकिन भाभी यहाँ काय मार रहा? ते देख, भाग जा, ते दूर हो जा, नजर के सामने से तो हट जा, हट जाते हैं। तो भैया, जो है तो अपना वीडियो और आप सभी से भी निवेदन है कि दारू पी के घरेलू हिंसा ना करें और ना नशा करें, ना करने दें, क्योंकि नशा से हर चीज़ बर्बाद ही होती है, इज्जत हो या दौलत हो या शोहरत हो या कुछ भी हो, नशा से नाश होता है। तो आपसे हाथ जोड़ के निवेदन है कि नशा नहीं करने हैं। और जो वीडियो कैसा लगो, अच्छो लगो तो लाइक जरूर कर दियो, लाइक करवे के बाद शेयर जरूर करने, और जिन्हें चैनल के लाने सब्सक्राइब ना करो तो चैनल के लाने सब्सक्राइब कर लियो। बाकी इको अगलो पार्ट भी हम और बना रहे हैं, तो आप जो है जल्दी से इंतज़ार करो, हम ला रहे हैं अगलो पार्ट। तो फिर देखो और मज़ा लो। धन्यवाद। जय बुंदेलखंड।